आए 15 दिन पड़े हैं पेंशन आण के तो बेटी। पर 15 दिन में मरा कोना माँ तू, ठीक सै? अर जो तेरे पहले आले रपिये वे कित से तेरे जोड़े होए? अरे म्हारे पै तो को जुड़दे हैं, तू जोड़ दे पहले रपिये। फेर भी कहूँ हूँ मैं तो। कित ले गए जोड़ के? के हो गया? थम तो अपनी माँ तै दे दे हो, सेफ है थारे तो। आगे जरूरत पड़ेगी तो माँ काढ के दे देगी, टक दे। कोना मिलदे, आगे तन्ने जरूरत पड़े कोनी मिलेंगे। फेर भी फर्क है। अरे नोट छाप दूंगा मैं। जाके इनको घूंट चा बना ले। चा तो पाछे मिलेगी, पहले मन्ने इस बात का जवाब दे। ठीक है, तन्ने जवाब, 1 घंटा हो गया तर तर करती ने। आगे। के करे है? किमे ना, यो कागज सा धरूं थी मैं, कोई काम आ जाएगा। तो कागज तो ठीक सै, बोड़िया किन्ने जा रही है? भीतर होंगी मैं, वो तो कित जाती। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ। इसमें कुलदीप की तनख्वाह है। और मेरे आले भी बैंक में थे वो पीसे, ये 1,20,000 रुपये हैं। अच्छा। ठीक सै ना? हाँ। ठीक सै। इन्हें ठा के धर लिए। ठीक है। ठीक सै ना? और एक बात और बताऊं तन्ने, सारे खर्च कोनी करने, थोड़े बहुत पीसे काढ के इनमें तै न्यारे धर लिया कर, दुख सुख में काम आ जाएंगे अपने बुढ़ापे में। सुन गई मेरी बात? किसी बात करो स्याणा, दो दो बेटे रहे मेरे, दो दो बहू रही, इसा टेम क्यां खातर आवैगा? पहला चिंता लाग जे सै इसका तो। और किसे का टेम इसा म्हारा कोनी आवे। कितने किल्ले पड़े, कितने प्लाट पड़े, के कमी सै म्हारे? अर मैं न्यू कहूँ थी, वो सै ना मेरला भाई गाड़ी लिया सै एक और। पहले मेरी बात सुने। हाँ। न्यू कह रहे स्याणे आदमी, समय बलवान हो, बेरा नी के करवा दे। हाँ। समझ्या? तो अपना समय तै डर के रहना चाहिए। न्यू नहीं आगे कदम धरे, आगे बेरा नी के हो गया। सुन गई मेरी बात? हाँ, ये बता तेरे लिए पूरी कर। मैं न्यू कहूँ थी, वो मेरला बड़ला भाई सै ना, एक गाड़ी और लिया सै। अच्छा। हाँ। खुशी की बात। एक गाड़ी तो सै उसके। हाँ। अर एक और न्यू कहता बेबे ले आऊं मैं किराए नै चढ़ाण नै। अच्छा। Our new बोल्या, बेबे तन्ने ब्याज दे दूंगा रुपया का, तू मन्ने 5 एक लाख रुपये दे दे करके। मैं बोली, भाई तेरे जीजे ने पूछूंगी, देख मैं उसको बिना बूझे तो मैं किमे कदम भी कोनी धरूं आगे। स्याणी, पीसे तो दे दे, कोई बात कोनी। लेकिन रिश्तेदारी में पीसे देवड़ा खराबे होया करे। न्यू कहा रे, जिसके दुश्मन ना हो ना, रुपया दे के दुश्मन बना लियो। अच्छा कोनी, मन्ने बेरा है, ठीक सै तेरा भाई, गलत कोनी, लेकिन रिश्तेदारी में पीसा देना, न्यू समझ ले, रिश्तेदारी बिगाड़नी है। या बात तो आप सही कहो हो, बिगाड़नी सै। फिर उसका व्यवहार बढ़िया है, आपने बेरा है सारा। वो 1 रुपये खातर कोनी कुहावै, 1 मिनट में फेंकी मारे, चाहे गाड़ी ना बेचनी पड़ो आपकी। वा तो बात ठीक सै, लेकिन एकला मैं फैसला कोनी ले सकूं, बराबर के बालक हो रहे हैं। कुलदीप ने बूझ लिए, उनने बूझ लिए छोटला ने, न्यू भाई न्यू न्यू तेरा मामा पीसे मांगे है, मेरी तरफ से तो वैसे कढ़वा के दे दियो, कोई दिक्कत ना है। कल ने न्यू ना कह दिए, मेरा भाई जो है आड़ा आड़ा लखाण लग गया। क्यों, पीसा चीज ऐसी है। कित्ते कोनी खा के मरा मेरला भाई, 1 मिनट में फेंकी मारेगा, चाहे गाड़ी बेच के देनी पड़ो। ठीक सै तो, बूझ ली कुलदीप ने रून। वो तो न्यू है, थोड़ा काम और बढ़ जा। रोटी घिलवा दे, बैठक में बैठा हूँ मैं। अरे खोल देगी गेट? आ रही हूँ। बाइक पे बैठने तै पहले गेट खोल लिया करो। हाँ, मैं जब भी कोई बारना में चाहिए थमने खड़्या। बाहरली बंद खोल दे बुआ। हाँ फूफा, वो सुथरे बोलो। कै दिन हो गए? मैं न्यू बूझूं थी। हाँ। रुपये कढ़वा ले। के करेगी तू रुपया? मैं न्यू बूझूं कढ़वा के माँ तै दे दिए, चलो सीधली बात कर दे दिए, बाबू दे दिए थे मन्ने। हाँ, बस तो बाबू ने माँ तै ही पकड़ाए होंगे और बाबू कड़ै जोहड़ में गेर के आया था, रुपये लूंगी अब की बार माँ पै 5000 पूरे। हर बार 3-3 हजार रुपये दे के टलका दे है। के करेगी तू 5000 रुपया? काम तो बता दे मन्ने यो काम। के बात, सब लुगाइयां का न्यू रह है अपने 2-2 रुपये जोड़ के धरां, थारे ना रहंदी, अक थारी माँ के ना रहती? साले म्हारे पै तो को जुड़दे हैं, तू जोड़ दे पहले रुपये। फेर भी कहूँ हूँ मैं तो। कित ले गए जोड़ के? के हो गया? थम तो अपनी माँ तै दे दे हो, सेफ है थारे तो। आगे जरूरत पड़ेगी तो माँ काढ के दे देगी, टक दे। कोना मिलदे, आगे तन्ने जरूरत पड़े कोनी मिलेंगे। फेर भी फर्क है, बेटा अर बहू में फर्क होया करे। फर्क कोनी, सोच का फर्क है। रहण दो बस। ठीक है, दिमाग में लोभ भरया है। लोभ मान लो चाहे बस। हाँ। जरूरत होगी ना, जब मिलेंगे, कै रुपये चाहिए जी। और वो मशीन ठीक करवा दो, बाहर सिलाई के रुपये मांगूंगी थारी माँ पै, जोर भी आओगा दिन दिहाड़ी, तो मैं अपने सीम लूंगी। ये दिन के ताके फंसाए रखो साल ही के। एक बार ठीक करवा ल्या दो आखिरी बार बस, और उस मिस्त्री के लेके ना जियो जिसके लेके जाया करो। फिर तो तुम पड़ा। फिर मैं खराबे ना होण दूं, दूसरा के हाथे ना लागण दूं। पहले जान बूझ के करिए खराब। आ प्रीति आ जाए है पड़ोस में तै, माँ नाटती कोन्या उसने, जब्बे तार के धर लिया तले धरती में, छोड़े कोन्या एक एक घंटा उसने। कोई बात ना। जाओ, गेट बंद करूंगी। देखिए इसने ना टायर तले दे लियो। ले धक्का मारूं, बड़ा स्टार्ट हो जाएगी। माँ। हाँ बेटी। माँ, देखो, मन्ने इबकी बार जरूरी बात करनी थारे ते। कर ले। बात नू है माँ, देख। हाँ, इब तनख्वाह थमा दी, तू 3-3 हजार रुपये पकड़ा दे है। तो इब बढ़ा दे माँ, 5-5 हजार दिया कर। के करेगी बेटी 5000 का? कोई भी खर्चा आवे तो मैं नाटूं थोड़ी हूँ थारे ते। 3000 तो एक बार मैं नू दिया करूँ, अपने धोरे धर लेंगी। हाँ माँ, मन्ने बेरा है। फिर? पर नू देखो ना, पाँच दोगे तो और घणे जुड़ेंगे, हैं? अच्छा। तो जै मारे कहूँ माँ, 3000 थोड़े लागे हैं। और फिर माँ, 5000 कौन सी बड़ी बात है, नू बताओ। थारे बेटे की भी तनख्वाह थारे धोरै आवै, देवर की भी थारे धोरै आवै, बाबू के भी जो भी रुपये हो, सारे थारे धोरै आवै हैं। और फिर थारे दोनों बेटां के मिला के जितने रुपये हैं, उतना तो एकला बाबू कमावे है। कमी है कोई चीज की? कमी तो कोनी बेटी। बस तो फिर 2-2 हजार रुपये बढ़ा दो बहुआं की। कोई ना बेटी, बढ़ा दूंगी, तू राजी रह। ठीक सै माँ, अरे इतना तो मन्ने भरोसा था, माँ नाटै ना गी। बेटी, मेरे धोरै सै ना, वे भी थारे सै। ये थोड़ा तेरे बाबू का नू रह, तू धर दे संभाल के। ना तो मैं तो थारे ती देण नै हो रही थी राजगद्दी, मन्ने तो छिकली ले ले की। ना माँ, ठीक सै बाबू भी। हाँ। घर की लक्ष्मी हो तम, और वो भी बाबू खातर भाग्यशाली हो। हाँ। बाबू बताया करै नू तो कई बार बैठे जद कि ब्याह तै पहले किम्मे भी ना था मेरे धोरै काम धाम कुछ ना। ब्याह पाछे भगवान की दया तै सब क्याहें की मौज होई है। तो बढ़िया है माँ। तन्ने नू बेरा बेटी, चटोरी तेरी सासू नै कि मैं नाजायज बरतै नै, किते बरतणे होंगे 10, फिर भी नू सोचूं पाँच ए बरत। थारे काम आणे सै, हैं? खूब खाओ और खूब कमाओ। ठीक सै तो माँ, हाँ। बैठो तो हम चाय बना दे, थारे चाय का टेम हो गया है। हाँ, बना दे। तो मैं तेरी ताई कान जाके आऊंगी एक बार। सुना है के? हाँ। इब की बार तेरी तनख्वाह आई थी, वो तन्ने नू के नू बाणिए ते दे दी। हाँ, तो बाबू ने कही थी, गेर दी बाणिए के अकाउंट में। और फिर मैं? तू के? तू के आगे बोले? और फिर मन्ने खर्चा पाणी ना चलाणा अपणा। तो खर्चा पाणी चलाणा तन्ने माँ देवे है ना? माँ ना तो मांग लिए, आप दे देगी। जब पूरी तनख्वाह तन्ने बाणिए ते दे दी, तो माँ कित ते देगी? इतना सोचण की जरूरत ना है। तन्ने रुपये चाहिए ना, जब मांग लिए माँ ते, वो अपने आप दे देगी। चल, सारी बातां ने छोड़, जब तेरा बाबू इतना समझदार रह्या, सारी तनख्वाह माँ के हाथ में धरे, तो थम क्यों ना हो इतने समझदार? के बात है, तीन तीन चूल्हे जलावांगे घर में? मैं नू ना कहती तीन तीन चूल्हे जलेंगे। तो और मतलब है के है तेरा? तनख्वाह की बात। जब घर में बड़ी माँ है, तो तनख्वाह माँ के हाथ में जाण लाग रही है। हाँ, तो बाबू भी तो दे है, तो थारा हक तो म्हारे ते देण का है। जब कहण लाग रही, जब माँ की चौधर चालण लाग रही है, तो माँ चला रही है ना काम ही। क्या ही ना नाट दियो। फिर हम किमे सां ए कोन्या इस घर में, चौधर माँ की चाल रही है तै। तो के बात है, तुमने टाइम पे किमे मिलता कोन्या के? पीसे मांगे, पीसे मिले है, और सामान मांगे, और सामान मिलने लाग रहा है। सारी जिंदगी हम उनके भरोसे रहूंगी? तो सारी जिंदगी माँ थोड़ी बैठी रहेगी, टाइम थारा भी आओगा, पर टाइम सिर आओगा। न्यू ना है कि बस तमने सब किमे दे जा हाथ में। थोड़ी समझ जा और सुधर जा। एक तो जबान ना लड़ा करी जाए, जितना तेरा काम हो ना, उतना ही करया कर। मेरा तो जितना काम है, मैं उतना ही कर रही हूँ। उतना तो कोन्या कर रही ना, तू तो ज्यादा चौधर में पाँ फंसा रही है। चौधर में पाँ ना फंसा रही मैं, जो बात है मैंने वो कही है। तो बात तो ना कहनी आंदी, मन्ने लागे है अकल बटे थी ने, जब किते लासी मांगने जा रही थी। हाँ, मैं तो बेरा ना कित जा रही थी, और मन्ने ना बेरा, अगली तनख्वाह मेरे हाथ में आनी चाहिए। मैं नू कहूँ तेरे नोट छाप दूंगा मैं, जाके उनको घूंट चा बना ले। चाह तो पाछे मिलेगी, पहले मन्ने इस बात का जवाब दे। ठीक है, तन्ने जवाब, 1 घंटा हो गया तर तर करती ने। पहले बताऊं, एक तो हाथ ठाण की जरूरत ना है मेरे पे, ठीक सै? हाथ हाथ नहीं, लठ भी उठेंगे, जै नू चले गई तै। खड़ी होके ना चाय बना ले, खड़ी हो ले। दिमाग ना खराब करया कर सारी हाण। तेरी चाय बना ले, अब छाप दूंगा तेरे नोट कट्ठे आड़े। के करो दीदी? कुछ ना है, बस सुना। मैं नू कहूँ थी, वो माँ तै रपिये ले लिए क्या अपने? ना, लिए ना है बे, पर इबकी बार माँ ने 5000 की भर दी, तेरी भी और मेरी भी। आई बे तीन तीन दिया करती, इबके पाँच पाँच। बस पाँच पाँच में राजी रहियो, अपने लोग 50-50 हजार रुपये कमावे हैं। कमावे तो है, पर किसका है फोन? कमावे है, पर तू नू देख, 5-5 हजार रुपये माँ देवेगी, और फिर अपन किते मार्केट में सामान लेना हो, कोई दुकान में सामान लेना हो, किमे भी अपना फालतू का खर्चा हो, वो भी माँ अपनी गोज ते दे, अपने तो पाँच नू के नू बचे गए। फिर भी दीदी, अपने लोग 50-50 कमावे हैं, जब माँ बाबू की 1.5 लाख रुपए तनख्वाह पूरी लेवे है, तो आपां क्यों ना ले सकते? तनख्वाह ने बाबू कलेक्टर लाग रहा है। और फिर ऊपर ते इनकी भी, दोनों की भी तनख्वाह माँ अपने धोरे रखे है। के कहना चाहो तू? मतलब मैं नू कहना चाहूँ हूँ कि जो भी अपने लोग खुद कमा रहे हैं ना, वो अपने धोरे आवे, ज्यूकर माँ अपने लोग की कमाई लेने लाग रही है। बेबे, एक बात बताऊँ तेरे ते, देख, किसे ते कह ना दिए, या ही बात मेरी माँ कहे थी। न्यू कहती, बेटी, एक तो 5-5 हजार में राजी हो, एक वे 50 कमावे, वे 10 भी खर्च कर दे तो एक 5 की जगह 40 आवे थारी गोज में। तो कितना फर्क है। पर के करूँ मैं, मेरे तो या बात कहने की हिम्मत भी कोनी। तू कह दे दिखा परवीन तै, तेरे तै पकड़ावै थी दीदी। फिर के बोल्या? बस कुछ नहीं, मेरे पे छो में आया और ऊपर तै मारण चढ़ा है वो तो। तो या ही तो बात है बे, इनके घर में शुरू तै यो सिस्टम है, सारे रुपये माँ के हाथ में रहे हैं, फिर भी कुकर दे देंगे। किमे ना किमे तो करना पड़ेगा दीदी। माँ ने बुला ल्यां? हाँ, बुला लो। तू फोन कर तेरी माँ धोरै, और मैं भी फोन कर दूँ। वे आवेंगी जब भी किमे सलाह कर लेंगी, बैठ के बात कर लेंगी, कह देंगी दो। हाँ। अपनी तो सुणै कौन है? क्योंकि कल नै बालक चिलक भी होवेंगे तो किमे आपां ने भी तो जोड़ना ही पड़ेगा। ठीक सै, जा तू अपने पाँच तो ले ले माँ पै। हाँ, मैं करूँ माँ धोरै फोन। ओहो, गोडे टूट गए जमा। माँ, आ गई? आ गई। वो पाले आला छोरा छोड़ के गया सै। पैर में बेरा ना के हो गया चाणचक देसी। चल कोई ना माँ, इसकी तो मैं मालिश कर दूंगी। हाथ तो घणा ही दुखै है। हाँ। इब बाबू आपने सारी तनख्वाह देवे है। हाँ, देवे है। तो माँ, उन्ने भी समझाओ ना, आपके बेटे ना माँ, तो किमे ना किमे देना चाहिए ना। बेटी, मैं किते लेके जाऊं के? आप ना लेके जाते माँ, मैं नू ना कहती कि आप लेके जाओ हो, फिर भी थोड़ा बहुत तो समझाओ। थारै हो के रह्या, नू तो बता दियो। और ना तो माँ के हो था, रुपये की जरूरत हमने भी तो पड़ती होगी। कोई काम हो ना जब मैं नाटूं कोनी, किते गाम जा रही हूँ के मैं ना दूंगी काढ के। माँ, बार बार थारे तै मांगते ना अच्छे थोड़ी लागेंगे। क्यों कोनी, मेरे बालक सैं, काहे पे मांगो? माँ, मन्ने ना बेरा, मन्ने अपने आदमी की कमाई अपने हाथ में चाहिए, फिर मैं कितने बरतूं? कोई बात कोनी, या भी पूरी कर दूंगी थारी। तेरे बाबू ने आ जाण दे शाम ने, और बड़ला छोरा भी आ जाएगा, मैं बेबे बात करूंगी। के बात माँ, आप अनपढ़ हो के भी रुपये संभाल रही हो, हम तो फिर भी पढ़ी लिखी हाँ। ठीक सै बेटी, तू तो पढ़ भी रही है और कढ़ भी रही है, या तो मैं बावली बूझ सूं। और कोई बात ना, मन्ने बेरा पाट गया, या भी थारी मर्ज पूरी कर दूंगी। ठीक सै, चल, सुख सुख की माड़ी मन्ने तो दिखा नहीं हुए हो सही। यो फैसला बढ़िया कोनी आपका। और क्या करूं तो? क्या करूं तो? मेरी कमाई में समाई कर ले और इनकी कमाई इन्हें देण दे बढ़िया सही। तो मैं के लेण जाऊं इन पे? तो कहण लाग रही, तेरे तई दिया करता सारे लेके। तो बाबू, इन्हें कोई नाटक रुपया ना है, मिलदे कोनी, माँ दे तो सही ना है। तो के करां भाई, रोज का जुद्ध बाजण वाला अच्छा है के? एक बात बताऊं बाबू, खामखा घर के बंटवारे करण आली बात होगी या। एक जगह था, सारा सौदा बढ़िया था। घर के बंटवारे वे होया करें जिनमें न्यारे बारने हो जा, न्यारे चूल्हे टिक जा। के कसर रहेगी? इसकी कमाई नै या जिम जाएगी, मेरे लिए तू जिम जाएगी, माँ बाबू बैठे देखेंगे। जिमण ने पीसे खावां हम। तो रुपया के करोगे जब वाए बूझूं, फिर ना खाओ तो क्या तल्ले हो? तो बेटा एक बात बता। बूझी आज तक या बात। एक बात बताओ मैं। कै साल हो गए बहन बूझी एक बार? ये चप्पल मारूंगा ना। कमाई तो आंदे ले ली थी हाथ में, कई साल हो चाहे। तेरी संदे। अब तो इनने भी खर्चा चाहिए भाई, बार बार मांगती अच्छी लागेगी। खर्चा चाहिए तो एक काम करो बाबू, तुम घर के बाहर बैठ जाओ, अर इन्हें घर की चौधरण बना दो, ये कर लेंगे सारा लेना देना। के कहती तू? माँ ने भी तो आंदे ले लिया था हाथ में। माँ के करे जब मेरी सासू ही मर गई? माँ, मेरे तो कहण की जरूरत कोनी, मैं तो 5000 में भी राजी थी ना, मन्ने ही कही होगी ना पाँच की भी। इब जब आगली अपनी खसम की कमाई पर काबू करेगी तो मैं भी करूंगी। हाँ, करो। खड़ी है, जबान तो तेरी चालै है भाभी, या तेरी सिखाई बोल रहा है, मन्ने लागे है। एक तो ना बोलने की जरूरत ना है, गुद्दी मारूंगी। डट जाएगी। देखियो। ये तो बड़ा छोटा देख लिया हो। किम्मे कोनी, रुपया खातर सिर भी फुड़ा सके सै। ठीक सै, कोई बात कोनी भाई, तू तेरे लिए दे दिए और यो इस नाल दे देगा। मैं तो अपनी नौकरी छोड़ अरे हम तो भाई कोई बात कोनी, साल के संग 2 साल के हमने तो बाहर नहीं बैठना, फिर भी दोगे जिसा खा लेंगे। बैठेगी माँ बाहर? और के तो? 1.5 लाख रुपए महीना वाला दिन आवां हाथ में, बाहर क्यों बैठेगी? थारे भी तो आवेंगे ही वो। आवेंगे, पर आवे तो थारे धोरे भी। हाँ, फिर इब कित आवेंगे आगे? क्यों कोनी आवेंगे? और के? बाबू कितना चला गया? फिर बाबू के कितने का आ जाएंगे? बाबू वाले 40,000 हैं, उनकी क्या बतावेंगे? हाँ, तो म्हारे बरतांगे, छोड़ांगे, वो थारे काम आओगे भाई। हैं? इतना दिमाग हो इनमें, तो ये बात करने बेहुदी। छोरी मारन, छापरी मारन दो हो तम। के का सही है? पढ़ रही ना, लिख रही ना, माँ तू तो आंगलियां पे गिण दूंगी, कित कित रुपये लाग रहे, ले बता दूंगी भी। अरे 2 महीने पहले का हिसाब बूझ ले, ना पढ़ रही तो। काम पे ध्यान कोन दे, पैसा ही। 50-55 साल नुए टाट में दे रही सूं मैं। अर नुए घर बस गया, नुए प्लाट खरीद दिए मैंने। ना या लीमी खेंच रखी है, ना तो आंदे के साथ इनके चोट्टे भिड़ा भिड़ा मार, या गलती ना बोल रहा हूँ ये। या गलती तो मेरी सै, मैं तो 2-4 साल और नहीं ब्याणे थे तम बावला। अरे चुप रह तू। रकम हो जा इकट्ठी। किमे तो या बैंड सै, किमे तो भड़का दे सै। ये लाल लुगड़े वाली आ जान दे, ये फिर तिजोरी की चाबी दे इन्ने। तो देण दे, मैं क्या हाथ सै तेरा? तेरे लिए भी दे दे चाहे, मन्ने तो मेरी पेंशन में गुजारा कर लूंगी मैं तो। अर ना मांग के खा लूंगी, गाम घणा क्यों लड़ो आपस में, क्यों लड़न लागे वे? इसका आंट लाग रही भाई, के मतलब है बता? कोई ना, ये राजी है, उस तरह कर ल्यो। कित लेके जाएंगे रुपया, ये भी कित लेके जाण तो रही। और ले जाओ चाहे भाई, हमने क्या करना है, सर पे धर के नाचांगे। राड़ तै बाड़ भली, के फायदा बस। दो सुक्की रोटी मिलनी चाहिए, सीधी बात। अरे बात तो या सै, इन्ने उस दिन वो इतने रुपये देख लिए मेरे हाथ में, बळ गी हैं तो दोनों। तू भी तो चौड़ा में बैठ के नहीं गिणा है ना। तो मैं तो लेके धरूं थी भीतर। अरे दिए कोण धर कोन दे कटा कलेश। काम थोड़ी होया करे भाई, ये भी घर में ही है। भाई, खाणा और लक्ष्मी अपने जितनी छुपाव में रहे उतनी बढ़िया हो। हाँ, ये गलती मेरी सै। तन्ने ना बेरा इन बातां का। तो भाई, मन्ने तो कदे पीला पैसा राख्या ना, जितने मिले तेरी माँ ने देऊं मिला की। अरे ला, ये कड़े भी कोन चाहिए मन्ने, सोने के तरीके। रहण दे बे, ड्रामे ना खंडावे। कोन चाहिए मन्ने, ले भाई, बांट लियो के किक बे। ए, माँ तू भी। ले ले भाई। फिर मैं ना थाले में काम ना चले, जो जितने अलमारी में धरी है ना, उन सारे ने खिंडा दे पकड़ में। गल काट ले मेरा ही, ले। हाँ, गल काट ले। भर ले थारा भरया जाता। देखो, बात हुई माँ की। कोई नहीं, दे देखे कोन सही है ना, माना तो गेला। ठीक सै। सुणे के? अरे कड़ै गई, उरै आओ। अरे काट ले इस घर में कांद। रुक जाएगी माँ। सुणे है? अरे क्या में बड़ गए? तो भाई भाई तो एक सही है। ले। ले। अरे हम अलग हो गए, हम और किसे के साथ? एक एक चूड़ी और ले लो ये। इनकी किसने कही थी? हाँ, ये बचत में तो बन रही सै। काट दी तेरी बुआ ने भी। ये धन जोड़ के बनवाए थे मैंने, थम जोड़ लियो। एक एक काट की चूड़ी दे दो इन दोनों बुआ ने। एक काम और करिए, कान ना मोड़ रहे, ये काट दे। काट ले, ये भी ले। कान और पाड़ के दे ले। खामखा ई मेरे पीछे लाग जा कोई मना। रहण दे माँ, रहण दे, तू बावली। रहण दे। ले ले, ले ले, इनका मन में खोट है। ये किसे ने भर राखे सै तकड़े। हाँ, उक्कल सा तन्ने कोई समझ। तो मैं क्या करूँ, सर फोड़ दूँ इनका? कोई ना। बेबे, तो एक काम कर ले, तू तो ये बाले ले ले और कड़े मैं दे दूँ। अच्छा, तू है शाणी, ले तू ये भी मेरे ते दे, खोवेगी। कोई ना बेबे, जो तन्ने मिलेगा तू बाहर रख ले, जो मन्ने मिलेगा मैं बाहर रख। ठीक सै फिर, या बात तो मैं कोहे थी। ये बैठ की दुकान सी लुटवा की। ठीक सै, ये तो दुकान लुटवाणी थी एक दिन। अरे भाई, मैं न्यू कहूँ, वो तेरे ताऊ पे लिए थे हमने 5 किल्ले थारे तै लुकमा, पीसे जोड़ के, वो तो ले ले तू। और बाकी ये 2.5 किल्ले, 3 किल्ले पड़े हैं ना, यो ले लेगा। ठीक सै? बराबर है, बांट देना माँ, क्यों? बराबर है सै, क्यों 1-2 किल्ला मैं किसे ने देऊँ मेरे नाम का? ए माँ, तो सारे इसने दे दे, मन्ने कोना चाहिए। क्या था? माँ, लड़ाई वाले काम ना करे, घर ने कोई फायदा कोनी। पटने हैं तो। ना, ना, बराबर बांट दो, किमे बात कोनी। बांट ले बराबर। ठीक सै। एक काम कर माँ, घर के बीच में दीवार कटवा कर ने, हम चले मेरे को। ए, यो काम कर ले, तेरे भी एक दो चप्पल पैंट में दूं। किस ढाल बंटवारा करण लाग रही है? हो गया बंटवारा। सारा बेईमान। कर दिया बंटवारा। मैं चल जाऊंगी, ले, तेरा बाप कर देगा। इनमें कोनी हो। तुम रह कर लियो। बंटवारा किसने करण की कही है तेरे तै? तो बंटवारा हो गया ये तो। माँ, जो बात थी वो खत्म हो ली, रामायण ना बढ़ाओ। बंटवारा होगा तो मिल जाए आधी जमीन, क्यों खावा? मन्ने कोनी चाहिए, मैं तो न्यारा होना चाहूँ कोनी। तेरी बींदनी ने चाहिए, तन्ने चाहिए तो। हाँ, तेरी बींदनी ने तो तन्ने चाहिए कोनी, अपनी बींदनी तो डाटी कोनी जाती, मेरे ती कवे है। और ये पहले तो कमजोर भी हो गया अब तो। होना ही था, काल पूरा दिन खड़दू रहा सै इस बात पे। तो हम क्या खातर बुला ली? तम न्यूए बुलाए के आज ये रुपये सामण जोगी होगी, हम म्हारे खसमां की कमाई हम लेवांगे, माँ तू क्यों लेवे सै? ले भाई तम ले ल्यो, मन्ने तो दे दी, टूम भी काट के दे दी अपनी, ले भाई धर ल्यो, बांट ल्यो इब्बे। टूम तो क्यों देओ थे आप? और के करूँ, कुकरे पैंडा भी छुटाऊं? तो उनने के न्यू कही होगी, टूम दे दो हमने माँ। जब सबकी में ले लिया तो टूम माँ के वो रह गया। बस मांगी सै जी दे, दी सै टूम। न्यू सै जी, थारा घर का आपसरी का मामला सै, हैं? अर हम नहीं दीवार गेरां जी बीच में आपके। दीवार क्यों, समझाओ अपनी बेटियां ने। तो फिर के बात होगी? तम भी तो इब तक सारी कमाई ले थे, इब वो ले लेंगे तो क्या दिक्कत हो जाएगी, बता? हाँ, आण दे जिम्मेवारी, छोड़ो आप। या उम्मीद तो कोन थी जी, जाए तो बुलाई थी के मन्ने तम, के तम भी नुए चाहो हो। तो एक बात सुन, इब थारी उम्र हो ली, न्यू सोचे भाई हम ले लिया अपने, समधी तो हमने देंदा होगा। समधी मन्ने दे सै, बेटे भी मन्ने दे थे, फिर मैं के किते बाहर गेर के आऊं थी? कोई बात कोनी जी। हैं? तो लड़ाई बुझाणी हो ना, आजकल टाइम का बेरा है, हम नहीं कह सकते किमे भी है, और हम तो न्यू कहां भी तम मिलजुल के रहो। ना, बाहर तो कोन गेर के आओ थे, फिर भी वो के बाहर गेर के आऊंगी जी। या तो इनके बाबू की पिलसण आवै सै मेरे धोरै, ना तो मैं बाबा वर्गी बना दी थी इनने तो। के बात, थारे घर ने भी थारी बहुआं की चालै है के चौधर? हमने तो जी आंदे ए चौधर दे दी थी, हमने के करणा सै? हाँ, जिदे तो बेटियां के घर ने करण आगी चौधर तम। ये सिखाओगी बेटियां ने भी, और के करोगी? सिखाण को नहीं आए चौधरण, हम न्यू कहां, आपका टाइम हो लिया पूरा, इसी बात ना सै। अर बेटियां न्यू कोन कह के जावे, तेरी सासू रोटी ना दिए, सेवा करिए। रोटी तो भगवान ने दे राखी मेरे तै। इतनी ओली ओली बात क्या? ठीक सै, मेरा धणी जीण लाग रहा, और मेरी जमीन रही, और उसके पिलसण आण लाग रही। आए हैं ना, तेरी माँ ने जब के म्हारा ताण राखी सां बेटा, हैं? कम तो आया न चाह पाणी पूछे, किमे राजी खुशी की पूछे, लाग रहे हैं जब उलाहना पै उलाहना देण ने। तो इतनी समझ तो जी आपकी बेटियां में होनी चाहिए ना। अक उकी माँ आ रही है, चाह पाणी दे दें, ये मेरी माँ खड़ी होकर बना के ल्याओगी। भाभी, सिमरन। माँ राम राम, ताई राम राम। हाँ बेटा। के बात है? बहुत बखत संभाल ली। सो ली होगी बेटा, सहत घड़ी। तो या अक्ल दो ने, अक सासरे में दिन मना सोया करे। बेटा, हमने तो अक्ल घणी दे दी बे, है ना, तम दो अब। ठीक सै लाडो? ठीक सै चाची, राम राम। राम राम बेटा। ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ, बस मैं भी ठीक सूं। कई देर ला दी भीतर, हम बाट ला दे। भीतर की थी, मैं तो घेर में जा रही थी। अच्छा, घेर में थी के? हाँ, चाय चू कोन पी है? ना बेटा। उलाहना तो छिकाण लाग रही, कित चा सै बोली, तेरी सासू आए सा जिद के। के बात, और कोई काम कोन किया थमने? क्या तै? क्या तो देखो, कटाड़न लाग रही है। ये भी तो थारी ओड़ बोले हैं, ये कौन सा मेरे के लिए बोले हैं? तो फिर के बात, बेटी का पक्ष भी कोन ले? हाँ, ले ओ, बढ़िया है। सुआ दो म्हारा। उरे उरे ताई भी पक्ष देण आ गई है तो। बेटी, हमने तो न्यू कही थी, भाई, थारा घर का मामला सै, टूम ठेकरियां तो हम जाणा, हम क्यों बुलाए? न्यू क्यों ना कही ने, न्यू कही सही तो वह धरेंगी, आपने तो कर दिया फर्ज पूरा। चौधरण न्यू कही थी, टूम क्यों दे दी तमने? टूम मांगी थी के छोरियां ने? जब लेगी तो मने काट के दे दी तो इन्ने उल्टी दी के? एक के बात तो मांगी सै। तैयार है सही तो लेण ने। ले, हम क्यों सासू का कहा इनका, माँ बताइए। इनकी तो चल ना। भी कहे है, अब चौधरण ना संभालो इब्बे। वो भी कहे मान लेना चाहिए भाभी। और कद संभाला म्हारा, बहू आ जाएगी जब। जिंदा जी संभालना चाहिए। खूब। ज्ञान दे देगी थोड़ा भाई, नू धरो और नू करो। हाँ। फिर के बात होगी बेटा, पहले ले ली तो। ये थारे घर में चालते होंगे ताई जी, म्हारे घर में कोन चाले, म्हारे घर में मेरी माँ बैठी है करण धरण। सबके घर में यही चाले है, थारे घर में कोई दुनिया तै न्यारी रीत ना चाले है। अरे माँ, एक बात बता, जिसे रुपये तू अपना धोरे धरया करती, उसे ही हम धरांगे। अब तेरे धोरे डबल हो जाया करते धरे धरे। कोई ना, तम कर लियो डबल है, मेरे धोरे तो कोनी होए डबल, तम कर लियो। ये क्या हमने देख क्या? बस इसे बात की सुहाण कोनी भाई, क्यों ले लिए? बताओ, ये क्या हमने देख? अरे हम तो किमे न किमे दे के जावां, हर भेजा हाँ, खूब ले दे के ना, हम के करवावां हाँ बेटा, किमे जोड़ेंगे? हम तो न्यू भी ना करते कि तम अपने घर ना जाओ, रोड़े तक मैं ले आओ, म्हारे किसी चीज की कमी कोना ताई। हम न्यू कोन कहंदे बेटा कमी सै। तो फिर सोचनी चाहिए, तम थारी बेटी समझानी चाहिए, जुकर तेरे सासू ससुरे कहे न्यू चालो बेटी। तो न्यूए चाले सै, बाहर घेर आई, बाहर घेर के आओ सै। थोड़े दिन में बाहर भी जाने लग जाएंगी। कोन जावे बेटा? इनके हाथ में आ गई। बोला हो जाएगा, इतनी शिक्षा ना दे रखी हमने। हाँ, शिक्षा तो बहुत दे रखी है तुमने। ना, कोन दे रखी। कूट कूट के बना के शिक्षा। हाँ, भर रखी सै हमने तो। इब थारे बोलना तो क्या बोलना, मैं बाहर आई सै ये। पानी के भी है तो प्या दें कॉफी बना के बे। ओ, वो तो के था बेटा, या तेरी माँ सै ना, सिर पै चढ़ रही सै आई सूं जिद की। दोनों आनी सी सुनाण लाग रहे हैं, नी ना दे तेरी चाची ना, नी ना मन्ने। घाल लो थोड़ी नकेल। नकेल घालो थारी बेटियां के दोनों के। आपकी के तो आप घालो और इसकी के या घाल लगी। नकेल क्यों घालां जी, ब्याह दी थे दी ढंग ते रहो। ठीक, म्हारी बेटी घर ते बाहर कोनी गेर। म्हारे में तो किमे कमी कोनी, हम तो ढंग से रह रहे हाँ। देखो, रोला करने की बात कोनी है। कोई बात हो, बालक नहीं मानना है तो माँ बाप बुलाए जाया करें, तो समझा दे, कलेश ना हो करना है। हम तो और उल्टी बात करने लग गया। बेटा, हम के उसने नू कहा, हाँ, तम टूम ले लियो और नू कर लियो। तो आपने कहने का फर्ज बना है बेटा, इस तरह ना करो, थारी सासी जीवे, थारा ससुरा जीवे है, ये काम मत करो तुम। ये तो हम तो घर नू कहने लगी, म्हारे घर की चौधर तुम्हारी बुआ के हाथ में है। थारी माँ ने नू कही थी, थारी बहुआं ने भी चौधर दे राखी सै के? तो दे राखी है बेटा। हमने नू कही थी बेटा, हमने देखो, अपने घर का माहौल है, म्हारा घर में ये चीज ना चल रही। म्हारा घर ना शुरू तो म्हारी दादी का हाथ में थी, दादी मर गई तो माँ का हाथ में आ गई। ठीक सै। तो ये हो जाएंगे। आज नू बता दे, आज या नौबत क्यों आई तो ये अपनी चौधर मांगण लागी? तो ये थारी बेटियां ने समझाओ ना या बात। उन तै पूछो के बात है, क्या नौबत आएगी? ये तो तम भी बता सको भाई, इस चीज की कमी होई सै, ये न्यू मांगे है। ये कमी होती, रुपया की जा रुपया मिला, खाने जा खाना मिला, पहनने कपड़े मिला, और किस चीज बताओ? लड़ जाओ और बेटा। उनका कहना यो है कि हमारे तो बार बार थारी माँ का हाथ कोन पसारे जा, भीख कोने मांगी जा। या बात भी सही सै। के बात सही है? माँ भी उल्टी बात करन लाग रहे। वो कई बार मांगेंगे बेटा। अच्छा, के बात होगी? घर में बड्डी या है, नू कह दे कि माँ मन्ने इतने रुपये चाहिए, नाटे है। ना बेटा, बार अरे बार ये तो हमारे पर्स में तो काटती रहे हैं। फिर के? हमारा पर्स कति खाली नहीं बना रहता। पर्स वाला की गिनती कोनी। किते तो किते फर्क आया है, और वो तो बेटा लेवेंगी। हक सै उनका। बेटा, ये किसके समझाण आ रही सै अपनी बेटियां नै? ये तो दूनी लिकड़े लगाण आ रही सै, बळदे चूल्हा में एक लाकड़ और देण। हाँ। ठीक सै तो फिर। ठीक सै। कोई बात ना तो। खूब सिखा के जाओ थारी बेटियां नै। बीरमती। तू तेरी नै सिखा जा, या इसकी नै सिखा जाएगी। हम किम्मे कोन सिखावां जी, आपका खामखा का बहम है। बैठ्या करो एक बार, आप भी समझा रहो मैं थोड़ी बात नै। बराबर जी तो ना बैठ्या रहो। रोटी राटी खुआ दे उननै, और रोटी, चा की घूंट कोनी नसीब। चा की कॉफी प्याऊंगी थारी बेटियां नै, थमनै लखण इसे दे राखे सै, प्याऊंगी थमनै गड्डो। बिना बात की। आगी उरै दोनों जणी मुंह उठा के। क्यांतर बुलाई थी माँ तन्नै? मन्नै तो नू बुलाई थी, मैं कहा किमे तो लखण देंगी, अपनी बेटियां नै समझाऊंगी। सांग हो गया सारा खराब। हैं? के लखण देंगी? इनकी बेटियां के लखण। मन्नै नू डर लागा था, मैं कहा डोली कढवाऊंगी तड़कै घर में के। जिसे बेटियां में लखण, इसे घर के हम जै म्हारी बुलाई थी। इब ताईं सुत्या पड़्या, दिन छिप गया, रोटी ठंडी होण लाग रही है। सुणो के, रोटी खा ल्यो। कुलदीप, अरे छोरा, कुलदीप रे, के हो गया? कुलदीप। क्या हो गया? तेरा बाबू कोनी उठदा बेटा। बाबू? देखिए, के हो गया? मेरे पैर भी ठंडे पड़े हैं तेरे तो। बेटा, डॉक्टर के ले चाल तेरे बाबू नै। अरे बोलता कोनी। कोई फायदा कोनी माई। क्या तो भाई? चाचा तो बुला ले बस। सिमरन बेटी। हाँ। आए कोए मेरे धोरै भी बैठ जाया करो, मेरा जी घबराण लाग। काम करके आई हूँ माँ इब घेर में तै। एकली का जी कोन लागे मेरा। इब घेर में तै काम करके आई हूँ, बताओ। मैं नू कहूँ थी दवाई ल्याणी की, पीसे दे दे। पेडा के लाग गया वहाँ पैसे, इसी तो माँ तेरी पिंसल भी आवे है, आधी तो लेवे है बाबू वाली में तै, ऊ में तै लिए अपनी गोली दवाई। आए 15 दिन पड़े पिलसण आण के तो बेटी। फिर 15 दिन में मरा कोना माँ तू, ठीक सै? अर जो तेरे पहले आले रपिये वे कित सै तेरे जोड़े होए? बेटी, वो रपिये जोड़े थे तो थारे खातर किमे ले ले के गेरया करदी। दो तीन किल्ले लिए थे, उनके रपिये दिए, मन्नै एक भी रुपया कोन राख्या। किम्मे ना है, किल्ले तो तन्नै पाछे ले राखे हैं, नीचे नीचे बतेरे दब्या करती तू रपियां नै। आए मन्नै के सुरंग खोद राखी, मन्नै करणा के रपिया, मेरा आदमी गया तो मन्नै के करणा रपिया का? ये फंड तो दिखाओ मन्नै, ठीक सै? फंड कोनी करदी, मैं सच्ची कहूँ बेटी। हाँ, तो जब पेंशन मिलेगी, जब ले आइए गोली दवाई, म्हारे तै मतना कहवे। चाह के घूंटे बना दे। हाँ, कोई ना, बना देंगे चाह जब जी करेगा। दूध गेर दिए तो दूध भी कोनी गेरदी ना, पत्ती गेरदी उसमें। हे भगवान, के बनाई? भाभी, एक बात देख रहा है किसी करड़ी हो रही, इसका तेल लगा दे। लगा दूंगा भाभी इसका ते। इब एक बात बता, माँ बीमार हो रही है और उसने रुपया की जरूरत थी, तो उसने देने चाहिए थे ना काढ के। इब उससे कहूंगा तो आज लड़न बाज जाएगी। परवीन, आज साची लड़न बाजे है, ये फालतू की बात है ना, पूरा ना करया कर तू। अरे एक बात बता, जिन गोली दवाइयाँ की जरूरत थी, वे तो माँ तै देण लाग रहे हाँ। ये बुढ़ापा में नई दवाई, नए इंजेक्शन काम कोनी करे, बूढ़ा शरीर हो गया इब। तो भाभी, मैं गोली भी खत्म हो रही है, तो फिर एक बात बता, बुढ़ापे में के बेरा, थोड़ा पर तबीयत खराब हो जा। अरे तो देवता, वे गोली खत्म हो रही है तो हम जानबूझ के कोन दुआ रहे, क्यों? ताकि शरीर में गोलियां की आदत ना पड़े। 2, 4, 5, 10 दिन जितने लिकड़ सके बिना दवाइयां, उतने तो काढां कम तै कम। अच्छा। अरे हम तो भला की सोचां हाँ, और थम? इसका मतलब हफ्ता 10 दिन जवाब के माने? अच्छा, मैं नू सोचूं हफ्ता 10 दिन जब लिकड़ जाएंगे तो सारी उम्र लिकड़ जाएगी बिना दवाइयां, और जब ना लिकड़े तो लियावांगे दवाई। कौन सी अमरीका तै जाके ल्याणी है? तो 4-5 दिन तो दाऊ होगे दवाई खत्म हुई ने। माँ मेरे ते भी कहवे थी, पर रुपया मेरे धोरे भी ना छोड़ तो दाऊ रह रही है ना माँ, कौन से चक्कर खा खा पड़ा है? दाऊ खावे पीवे, दाऊ घूमे है। अरे दवाइयां ने छोड़ो, एक घूंट चा की भी बना के कोन देते तुम। क्या तो ऐसा काम कर रखा तुमने? परवीन देख, टेम पे चा तो सब बना के दे हैं, इब 10-10 मिनट में उसने चाहिएगी ना तो कोई पतीला ना चढ़ावे। तो समझ गया? और तेरा भाई बाहर जाए पाछे तो तू घर ने भी रह, तो इतनी तो अपनी माँ की सेवा कर सके है, और फिर तू कद करेगा? बूढ़ा आदमी चाय के ताण चाल्या करे। बस रहण दे, जब इस बात का बेरा है तो चाय बना के भी दिया करे। बहुआं ने पीस ल्यो जमा चाकी में। फिर थारा क्या अचार घाल लांगे, जब हमने चाय बना के देणी है तो लिकड़ जाओ ढूंढ मत है। अरे लिया, मेरा जी लिकड़ गया। आए। ले माँ। आए, कितनी देर होगी बेटा? कितनी देर में से जी लिकड़ जाओ रे, नू करोगे के मेरे गैल में? ना माँ, इसी बात क्यों करे है? बेटा, अरे देख। संभाल ले मन्ने, कोई बात कोनी, तेरी माँ सूं मैं। दुश्मन कोनी थारी। माँ, के करां, म्हारा भी जी दुख पावै है। जब तो तन्ने भी इनके हाथ में चौधर दे दी, इब रपिये रपिये के मोहताज हो रहे हैं हम। और ऊपर तो बड्डा भाई भी कोन्या घर नै, और तन्ने किसी चीज की जरूरत पड़े ना, तो हल्के तै मेरे तै बता दिया कर। इन बहुआं नै ना कहा कर माँ किमे भी, ना तो तन्ने वो अधमौत मार देंगी। तन्ने बेरा है, भाभी नै क्या क्या बोल बोले हैं, मन्ने ही बेरा है, मैं क्यूकर सुने हैं। तो इन्ना ना कहा कर माँ किमे भी। बेरा मन्ने, मैं सुणू थी सारी, कान तो मेरे बहरे कोनी, चल्या ही ना जांदा मेरे तै। और तन्ने चाचू की जरूरत पड़े ना, मैं और छुट्टी ले लूंगा कंपनी की, छुटेगी तो छूट जाएगी नौकरी। पर तू मन्ने कह दिया कर माँ, इन्ना ना कहा कर किमे भी काम की। कुलदीप नै ना बताइए भाई। ना माँ। ना घर में रोला मचेगा, इस बहू का मारेगा अंधा ही। वो कोनी अपनी माँ की हालत देख सके। हाथ बंध रहे हैं उसके भी, के कुलदीप, आगे तो जिक्र ना करिए माँ, ठीक सै न्यू कह, फोन आवै तो न्यू कह ठीक सै माँ। और तड़के घेर में चालां नै, मन्ने ले चालिए, मेरी बात करवाइए कुलदीप तै, मैं कई दिन हो गए बात करे। न्यू ना करे, ठीक है, रो ना, ठीक सै। तेरा बाबू मेरी रोज बात करवाया करता। ये मेरी कौन करा बात, मन्ने फोन कोनी चलाने आंदे, ना मेरे पे फोन। पी ले माँ, या चासणी होण लाग रही है। बाबू मेरे पास दुर्गति कर दी ने। कोई बात ना माँ, करूँगा भाई तै बात, तेरी दवाई के रुपये मैं मंगाऊंगा और मैं ले आऊंगा तेरी दवाई, ठीक सै। क्या ले आना बेटा? मन्ने चाह का पानी दे दिया करो, मैं क्या करूँ दवाई लेके, मन्ने मरना तो सै, अच्छा थोड़ी मर जाऊंगी। ना माँ, न्यू देखी भी तो ना जाती, क्यूकर रोण लाग रही है। ये तो चश्मा सारा टूटे पड़े, देखिए। माँ, मन्ने दे दे, मैं ठीक करा ल्याऊंगा इन्हें। ठीक सै माँ, और चल, भीतर चाल, लोट जा खाट पे, मैं तेरी दवाई ले आऊँ हूँ। गदेला भी कोनी काढ के देंदी। चल माँ, मैं बिछाऊंगा। लाग खाट पे। मैं बिछाऊंगा, चल। माँ, ले दवाई। अरे टाइम पर दवाई लिए ही, अरे ले आया हूँ मैं, एक महीने की इकट्ठी ले आया हूँ दवाई भी। ठीक सै, भाई ने पीसे भेज दिए थे, और घणी टेंशन ना लिया कर। तेरा दिमाग खराब हो रहा है के? हैं? इतनी भी ना देखी तू, दवाई देने लग रहा हूँ माँ ने। तेरा रोज का ड्रामा हो रहा है यो। दवा ले बुढ़िया रे फिर दवाई। तो फिर क्या हो गया? और दवाई ना दवाऊं तो और क्या करां? मरण देगी इसने? हाँ, मर जान दे। मर जान, तन्ने तो कह दी मर जान दे। तेरा कती ए शर्म कोन्या? के समझाया था तेरे तै? तो भाभी एक बात बता, मेरी माँ दवाई भी ना दवावां क्या हम? आज दूसरे तीसरे दिन का काम हो रहा है तेरा, ले बाहर झोला ठा के भाज ले है। क्या? बेच दिया इसने। अपनी माँ का इलाज करवा ले तू। इस बुढ़ी ने खा ली। भाभी। फ्रेंड चल। ना भाभी। चल फ्रेंड। माँ। पकड़ इसने, ना मैं इसका सिर फोड़ूंगी। भाभी। फोड़ दे। भाभी, मेरा मार ले बस। चल, आगे ना। भाभी। चल। भाभी। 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 अरे, अरे, भाभी, आ गए। अरे, भाभी। माँ। क्यों रहे हो? आए। हैं? आए। माँ? आए। क्यों रहे हो? खड़ी हो माँ। खड़ी हो एक बार। बेटा। क्यां तै धक्के मारण लाग रही तू माँ के? हैं? धक्के नहीं भाई, दुर्गति कर रखी है इनने दोनों ने। दवाई के रुपये भी मन्ने तेरे धोरै रुपये मंगाए दवाई के, अक माँ की दवाई आ जाएंगी। तो ये धर कोनी सके कदा? भाई। हैं? इतनी हिम्मत होगी तेरी? वो हाथ पकड़ के बाहर फेंक दिया। अरे देख, बाबा माँ है, तो तन्ने पसंद करके ना ब्याह करके इस घर में लेके आई। और तू इसका हाथ पकड़ के बाहर फेंकने लग गया। शर्म कोनी के? हैं? ये सब देखने तै पहले मर क्यों ना गया मैं? अरे मैं थोड़ा बाहर पड़ा करता है, दो पैसे फालतू मिलेंगे तनख्वाह में, घर में बढ़िया गुजारा हो जाएगा। तुम्हारी ये कुल खिलाफ है, हैं? माँ ने बाहर फेंकण लागी ठा के ने। अरे भगवान भी माफ नहीं करे, डूब के मर जाएगा पानी पाओ तो। ठीक कही तो मन्ने भी, मैं तो फालतू में घर ना लुटान दूं। इब इसके शरीर में दवाई लग गई के कोनी? के कहना चाहो है? हैं? के कहना चाहो है? यार, तो मारना के तू भी इसके अंदर ही। ये स्याणी बनती हो ना। ना बेटा। इसका रपिये लग गए के दवाई लग गए के? ना बेटा। मार दे माँ। नहीं। बेटा। ए, डट जा माँ एक बार। मरवा दो फिर। कितनी बोल रहा है के? सांस ना पाड़ा। के बात भाभी, तेरे हाथ चालन थे जब ना दिखे थी। डट जा माँ एक बार। क्या तरकमा हो रहा है? हैं? और डेक्स न पाड़ा है। माँ बेचारा नोट बड़ा करा है। अब फिर उससे कर पीस दवाई खातर नहीं है। एक काम कर भाई, इनके बैग ठा और काढ इन्हें दोनों करता है। आराम करांगे सेवा। मैं इब तक नू चुप था, अक बड्डा भाई ना था घर में, ना तो तन्ने भी बहुत पर मारे हैं, तन्ने भी घाट ना घाली। तो फिर मैंने कौन सा गलत किया है? अच्छा, ये भी बोला है। ना बेटा, ये भी बोला है। अरे क्यों नाश करो घर का? बात कर रहा है तू? बैग ठा के ले दे और बाहर हो। ना, जाऊंगी मेरी माँ। बहुत बड़ी गलती होगी। माँ। ये बहू सै के? कोई ना बेटा, गलती हो जाया करे बालक ते। माफी के लायक भी कोनी। ना। माँ। कोई माणस थोड़ी मारे। ना। माँ, उठ जा। हमने माफ कर दे। उठ जा, माफ कर दी। ना भाई, मैं तो दिमाग सै माइन का है, गोबर को हंसदे खेलदे अच्छे लागे, मैं किम्मे कोनी मांगू इन पर कदे। बाबा, सब किम्मे तेरा ही है, म्हारा कुछ कोनी। चल बेटा भीतर। ये भी इनका भरोसा ना था। ना, माफ तो कर दे। चल कर दी बेटे माफ, चल। माफ करने वाले काम सै, माफ चल बेटा, ना लड़न की जरूरत कोनी।